पटेल जी के ठोकल है, पटेल जी के ठोकल है, पटेल जी के ठोकल है। अनाड़ी रिकॉर्डिंग स्टूडियो डीजे संदीप राजपुरी राज कुशीनगर। आइल रहे नाचे पहले रहे दुबर पातर, अब एकर हो गइल बा कमर बड़ी चाकर। मजा खूबे लेहेवेले देई के आतर, देखे में सेक्सी लगे गाल बा टमाटर। माल ई तो लोकल ह, पटेल जी के ठोकल ह। भीतरे भीतर कुर्मियान के जोतल ह। आइल रहे नाचे पहले रहे दुबर पातर, अब एकर हो गइल बा कमर बड़ी चाकर। मजा खूबे लेहेवेले देई के आतर, देखे में सेक्सी लगे गाल बा टमाटर। माल ई तो लोकल ह, पटेल जी के ठोकल ह। भीतरे भीतर कुर्मियान के जोतल ह। डीजे संदीप राजनीति तमकुरी राज कुशीनगर। पातरे कमर हवे बिया बड़ी सुपर, मन करे चढ़ जैती हम एकरा ऊपर। जानतानी बात यार सब एकरा बारे में, केतना के लूटले बाई तो मजा मारे में। माल ई तो लोकल ह, पटेल जी के ठोकल ह। भीतरे भीतर कुर्मियान के जोतल ह। आइल रहे नाचे पहले रहे दुबर पातर, अब एकर हो गइल बा कमर बड़ी चाकर। मजा खूबे लेहेवेले देई के आतर, देखे में सेक्सी लगे गाल बा टमाटर। माल ई तो लोकल ह, पटेल जी के ठोकल ह। भीतरे भीतर कुर्मियान के जोतल ह। डीजे संदीप राजनीति गाजीपुर हारी ओम नगर। धनंजय वीर के खूब सटावेले, नीरजम किताबा के दूरे भागावेले। भोला लाल प्यार के करे लिया तन, अनिलया नहारी के रखले बा मन। माल ई तो लोकल ह, पटेल जी के ठोकल ह। भीतरे भीतर कुर्मियान के जोतल ह। आइल रहे नाचे पहले रहे दुबर पातर, अब एकर हो गइल बा कमर बड़ी चाकर। मजा खूबे लेहेवेले देई के आतर, देखे में सेक्सी लगे गाल बा टमाटर। माल ई तो लोकल ह, पटेल जी के ठोकल ह। मोबाइल नंबर 95 भीतर कुर्मियान के जोतल ह। अनाड़ी रिकॉर्डिंग स्टूडियो।